नमस्ते समस्त को शुभ संध्या। तो आज भिडियोटा बहुत इंपोर्टेंट रही खास करके भिडियोटा से जो मैंने संस्कृत जेकोसी कॉम्पिटिटिव एग्जाम एक्चुअली प्रिपरेशन करुँच तो सी आप एसएसबी सीपीटी हो पारे एसएसबी टीजीटी हो पारे आप एसएसबी पीजीटी हो पारे कि आप संस्कृत लेक्चरशिप प्रिपरेशन कर भिडियोटी बहुत इंपोर्टेंट अटे कहीं भिडियो आपको कम से कम 1 ରୁ 2 मार्क क्वेश्चन आपको जेकोसी एग्जाम पचार तो से चलते आज भिडियो भल भाव देखा जाना एक्चुअली भिडियो प्रत्येक पॉइंट को एक्चुअली कौन रही संस्कृत जिते जन कवि अच्छा मुझे पूरा कैटेगोरी वाइज ये रखी धरतु कवि हो लेखक हो से पूरा कैटेगोरी धरतु खंडकाव्य रहा कि आपणकर महाकाव्य रहा कि दर्शन अनुसार पूरा पूरी कैटेगोरी वाइज होगी भिडियो टिके लंबा हो पारे अन्य भिडियो अपेक्षा चलन देखा शेष पर्यंत पूरा पूरी देखु आरंभ करवा। तो ता पूर्व जो मैंने नुआ अच्छा तो से सोशल मीडिया साइट को फॉलो करेंगे ये आपको एजुकेशन रिलेटेड संस्कृत एजुकेशन रिलेटेड विभिन्न वीडियो इनफॉरमेशन आपको मिल। तो चलते आरंभ करवा यार जो पीडीएफ आपको मो ग्रुप रे शेयर करदेवी सीटू आप डाउनलोड करके पढ़ी पारे। फास्ट अच्छी देखो फास्ट अच्छी आपको रामायण जदि संस्कृत बांग्मार जब सबुठ पुराणा काव्य कौन अच्छी आदि काव्य जब कौन अच्छे सी हूँ आपंकर कौन ना सी हूँ आप रामायण परीक्षा आप क्वेश्चन रही पारे ना संस्कृत आदि काव्य कौन तो संस्कृत आदि काव्य हूँ आपंकर रामायण आदि काव्य जो रामायण तो आदि कवि किए ना सी होती आपंकर वाल्मीकि देखो आदि काव्य अर्थ हूँ माने मन तो प्रश्न आपण आसो तो आम संस्कृत प्रथम ग्रंथ किसी ग्रहण कर सी हूँ आम ऋग्वेद तो ऋग्वेद जब प्रथम है रामायण को आदि काव्य कहीं कहला या पचर गोटे कारण रही ना ऋषय मंत्र द्रष्टार अर्थात ऋग्वेद के लिखि ना ऋषि मैंने जो मंत्र को देखी से कौन कर लेखागला तो ये हूँ प्रथम आदि काव्य लौकिक संस्कृत में कौन अटे आप प्रथम आदि काव्य अटे आठ केतोटी कांड अच्छे ना ये टोटाल कांड संख्या हूँ सातटी कांड ये आपर रही यार रचनाकार किए या रचनाकार होती महर्षि वाल्मीकि। तो वाल्मीकि पूर्ववर्ती विषय तो सब जानी तो से विषय चर्चा करने दरकार नहीं रामायण में आप टोटाल कांड रही सातटी कांड रही बालकांड हो कि आपंकर अयोध्या कांड लंका कांड एपरी आप सातटी पूरा पूरी कांड से मैंने रही कांड भितर पुणी थे आपंकर कौन अच्छी ना ये आपंकर रही तार भितर कौन अच्छी अध्याय रही टोटाल जब ये आपंकर केते श्लोक रही मैंने कदाचित क्वेश्चन पचारे तो ताहले ये आपने कहींपर ये रामायण भितर आपंकर केते अच्छी ना 24,000 श्लोक रही मैंने रखु श्लोक संख्या ये हूँ 24,000 श्लोक रही ये रामायण आउ गोटे ना रही हूँ आपंकर कौन ना रामायण अन्य गोटे ना चतुर्विंशति सहस्र संहिता जेहेतु ये आपंकर कौन 24,000 श्लोक रही है आपंकर ये यार ना कौन अच्छी ना चतुर्विंशति सहस्र संहिता रही है ठीक अच्छे। तो ता सहित आहरी रामायण आपंकर कौन अच्छी ना रामायण आदि काव्य कहुई रामायण आपंकर कौन अच्छी ना प्रारंभिक समय अनुष्टुप छंद आपको देखा मिली संपूर्ण रामायण में आपड़ कौन छंदर प्रयोग है सी हूँ आपंकर अनुष्टुप छंद ये विषय आप देखिपारे जो उत्तर रामचरितम जब परवर्त समय पढ़े तो उत्तर रामचरितम विषय को षष्ठ रूप से तृतीय अंक विषय को आई थिंक द्वितीय अंक विषय को ये उल्लेख कर तो रामायण हूँ कौन आपंकर आदि काव्य रामायण को ही आधार करके परवर्ती समय आप रघुवंश हो कि उत्तर रामचरितम हो यही सब जिन गुड़ी कौन कराई विभिन्न भाषा लिखा जाइए केवल रामायण मूल रामायण कौन अच्छी संस्कृत अच्छी से मूल रामायण को लेकिन आप ओडिया हो दांडी रामायण ये मूल रामायण को लेकिन लिखाई तुलसीदासंकर अच्छी कौन आपणकर रामचरित मानस सी आपंकर रामायण को आधार करके लिखाई तो से प्रकार आप थे कमेंट बॉक्स में मेंशन करूँ ओडिया भाषा एमती आउ कौन कौन रामायण रही मुझे आपको कहली दांडी रामायण गोटे मुझे उदाहरण दे कहली से आउ कौन रामायण तक आप कमेंट बॉक्स में मेंशन करूँ ये रहा संस्कृत फास्ट आदि काव्य जार ना हूँ रामायण आउ जहाँ रचनाकार होती महर्षि वाल्मीकि। रामायण पर आप नेक्स्ट जब कौन महाकाव्य आसपारे सबुठ संस्कृत से सबुठ बड़ महाकाव्य ठीक अच्छे ताले सी हूँ आपंकर कौन महाभारत सबुठार जब बड़ महाकाव्य जब पचार परीक्षा आप सबुठ संस्कृत बड़ महाकाव्य कौन अच्छी ताले सी हूँ आपंकर कौन ना महाभारत। ये केते श्लोक अच्छे ना ये आप 1 लाख श्लोक अच्छे मन रखु श्लोक संख्या हूँ 1 लाख रामायण अच्छी 24,000 कि ये अच्छी आपंकर के 1 लाख श्लोक आपंकर रही तो से 1 लाख शतसाहस्री संहिता बोली कहुए महाभारत को। तो महाभारत में जमी रामायण में आपंकर कौन थी 7टी कांड थी ये आपंकर कौन रही ये आपंकर रही 18टी पर्व रही पर्व मध्य कौन डिवाइड होती आपंकर अध्याय रूप ठीक अच्छे। तो
ଯେପରିକି ଆପଣମାନେ ଶୁଣିଥିବେ ଶ୍ରୀମଦ୍ ଭଗବତ ଗୀତା। ଶ୍ରୀମଦ୍ ଭଗବତ ଗୀତାରେ ପ୍ରଥମ ଅଧ୍ୟାୟ, ଦ୍ୱିତୀୟ ଅଧ୍ୟାୟ, ତୃତୀୟ ଅଧ୍ୟାୟ, ଚତୁର୍ଥ ଅଧ୍ୟାୟ, ଏହିପରି କରିକି ଆପଣଙ୍କ ସେଠି 18ଟି ଅଧ୍ୟାୟ ଅଛି। ତ ଇଏ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର କୋଉଟା ଆସିଛି ନା ସେଇ ପର୍ବର ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ ଅଟେ। ନର୍ମାଲି କହିବେ ଯଦି ଏଠି ଆପଣଙ୍କର 18ଟି ପର୍ବ ରହୁଛି, ଆଉ 18ଟି ପର୍ବ ଭିତରେ ଆପଣଙ୍କର କ'ଣ ଅଛି, ଗୋଟେ ପରେ ଆସି ଆପଣଙ୍କର ଇଏ ଅଧ୍ୟାୟ ମଧ୍ୟ ସେଠି ରହିଅଛି। ଏଥିପାଇଁ ଏଠି ଆପଣଙ୍କ ଶ୍ଲୋକ ସଂଖ୍ୟା ହେଉଛି 1,00,000। ମହାଭାରତ ସମ୍ପର୍କରେ ମଧ୍ୟ ରହିଛି। ପ୍ରାରମ୍ଭିକ ମହାଭାରତରେ ଆକ୍ଚୁଆଲି ଯାହାକି ବ୍ୟାସଦେବଙ୍କ ଦ୍ୱାରା ରଚନା କରାଯାଇଥିଲା, ସେ ସମୟରେ ଆକ୍ଚୁଆଲି ଏଠି ଲକ୍ଷ ଶ୍ଲୋକ ନଥିଲା। ତ ପ୍ରାରମ୍ଭିକ ସମୟରେ ଆପଣଙ୍କର କେତେ ଥିଲା ନା 8,800 ଶ୍ଲୋକ ଥିଲା। ମନେ ରଖନ୍ତୁ 8,800 ଶ୍ଲୋକ ଥିଲା। ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ସେ 8,800ରୁ 24,000କୁ ଗଲା ଏବଂ ଶେଷ ସମୟରେ ବିଭିନ୍ନ ଆଖ୍ୟାନ ଗୁଡ଼ିକୁ ଯୋଡ଼ି ସେଠି କ'ଣ ହେଇଛି ନା 1,00,000କୁ ପଳାଇଛି। ତ ସେଥିପାଇଁ ତାର ଆଉ ଗୋଟେ ନାଁ ମଧ୍ୟ ରହିଛି ଶତଶାସ୍ତ୍ରୀ ସହିତ। ଛାଡ଼ନ୍ତୁ। ତ ନର୍ମାଲି ଆପଣଙ୍କ ଯଦି ସଂସ୍କୃତ ସାହିତ୍ୟର ଯଦି ସଂସ୍କୃତ ବାଙ୍ଗ୍ମୟର ଯଦି ସବୁଠୁ ଯଦି ବଡ଼ ମହାକାବ୍ୟ ତାହେଲେ ସିଏ କିଏ ନା ସିଏ ହେଉଛି ଆପଣଙ୍କ ମହାଭାରତ। ଆଉ ଏହାର ରଚନାକାର କିଏ ଅଟନ୍ତି ନା ସିଏ ହେଉଛନ୍ତି ଆପଣଙ୍କର ମହର୍ଷି ବେଦବ୍ୟାସ, ବା ଯାହାକୁ ଆମେ ବ୍ୟାସଦେବ ବୋଲି ମଧ୍ୟ କହୁ, ଯିଏକି 18ଟି ପୁରାଣର ମଧ୍ୟ ରଚନାକାର ଅଟନ୍ତି। ସେପରି ତାଙ୍କର ଅନ୍ୟ ଏକ ନାଁ ମଧ୍ୟ ରହିଛି, ଯାହାକି ହେଉଛି ଆପଣଙ୍କର କ'ଣ କୃଷ୍ଣ ଦ୍ୱୈପାୟନ। ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ ନାଁ ରହିଛି, ସେ ବିଷୟକୁ ଆମେ ଯିବାନି, ବହୁତ ସମୟ ନଷ୍ଟ କରିବାନି। ତ ଆପଣଙ୍କର ସଂସ୍କୃତ ସାହିତ୍ୟର ସବୁଠୁ ବଡ଼ ମହାକାବ୍ୟ ଯଦି କ'ଣ ରହିଛି, ଯାହାକି ହେଉଛି ଆପଣଙ୍କର କ'ଣ ନା ସେ ହେଉଛି ଆପଣଙ୍କର ମହର୍ଷି ବେଦବ୍ୟାସଙ୍କ ଦ୍ୱାରା ରଚିତ ମହାଭାରତ, ଯେଉଁଥିରେ କି ଆପଣଙ୍କର 18ଟି ପର୍ବ ରହିଅଛି। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା, ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍କୁ ଯିବା, ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍କୁ ଯିବା, ନେକ୍ସଟ ମାନେ କ'ଣ ରହିଛି ଦେଖିବା। ତ ତାପରେ ଆସିଛି ଏଇ ଦୁଇଟି ମହାକାବ୍ୟ ପରେ ଆପଣଙ୍କ ତା ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ମହର୍ଷି ପାଣିନିଙ୍କ ଦ୍ୱାରା ରଚନା କରାଯାଇଛି କ'ଣ ନା ସେ ହେଉଛି ଆପଣଙ୍କ ଜାମ୍ବବତୀ ବିଜୟ। ମନେ ରଖନ୍ତୁ ଏହାର ଟପିକ୍ର ନାଁ କ'ଣ ଅଛି ନା ଇଏ ହେଉଛି ଆପଣଙ୍କର କାବ୍ୟଟି ନାଁ ରହିଛି, ସେ ହେଉଛି ଜାମ୍ବବତୀ ବିଜୟ। ନର୍ମାଲି ମାନେ ପାଣିନିଙ୍କ ନାଁ ଯେତେବେଳେ ଆସେ ସେ ସମୟରେ ଆମେ କୁହନ୍ତି ଯେ ତାଙ୍କର କୃତି କ'ଣ ଅଛି ନା ତାଙ୍କର କୃତି ହେଉଛି ଅଷ୍ଟାଧ୍ୟାୟୀ। ଏଇ ଜିନିଷଟିକୁ ଆମେ ଶୁଣିଥିବ, ଅଷ୍ଟାଧ୍ୟାୟୀ ଅଛି, ଧାତୁ ପାଠ ଅଛି, ଏଇସବୁ ତାଙ୍କର କୃତି ବୋଲି କୁହନ୍ତି। କିନ୍ତୁ ବାସ୍ତବିକ ରୂପରେ ଏହି ମହର୍ଷି ପାଣିନିଙ୍କର ମଧ୍ୟ ଗୋଟେ କ'ଣ ରହିଛି ନା କାବ୍ୟ ମଧ୍ୟ ରହିଛି, ଆଉ ଯାହାର ନାଁ ହେଉଛି ଜାମ୍ବବତୀ ବିଜୟ। ଠିକ୍ ଅଛି। ତ କଦାଚିତ୍ ଆପଣଙ୍କ ପରୀକ୍ଷାରେ ଯଦି ଆସେ ଏଇଭଳି ଜିନିଷ ମଧ୍ୟ ପଚାରିଥାଏ, ତ ପିଲାମାନେ କନଫ୍ୟୁଜ୍ ହେଇଯାଆନ୍ତି ମଧ୍ୟ। ତାପରେ କ'ଣ ଅଛି ମହର୍ଷି ପାଣିନିଙ୍କର ସେ ହେଉଛି ଆପଣଙ୍କର ଅଷ୍ଟାଧ୍ୟାୟୀ, ଯେଉଁଥିରେ କି 8ଟି ଅଧ୍ୟାୟ ରହିଛି। ସବୁଠୁ ମୁଖ୍ୟ ବିଷୟ କ'ଣ ରହିଛି ହେଉଛି ଆପଣଙ୍କର ସଂସ୍କୃତ ବ୍ୟାକରଣ ପାଇଁ ଏ ସବୁଠାରୁ ଅମୂଲ୍ୟ ଗ୍ରନ୍ଥ ଅଟେ। ଅଷ୍ଟାଧ୍ୟାୟୀକୁ ଯେଉଁ ବ୍ୟକ୍ତି ଭଲ ଭାବରେ ବୁଝିଦେଲା, ସେ ବ୍ୟକ୍ତି କ'ଣ କରିଥାଏ, ଆରାମସେ ସଂସ୍କୃତ ବ୍ୟାକରଣ ସହଜରେ ବୁଝିପାରିଥାଏ। ତ ଇଏ ହେଉଛି ଆପଣଙ୍କର କ'ଣ ନା ଇଏ ହେଉଛି ଅଷ୍ଟାଧ୍ୟାୟୀ, ଯେଉଁଥିରେ କି ଆପଣଙ୍କର 8ଟି ଅଧ୍ୟାୟ ରହିଛି। ଏଇ 8ଟି ଅଧ୍ୟାୟରେ ଆପଣଙ୍କ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସଂସ୍କୃତ ବ୍ୟାକରଣକୁ ଏଠି ରଖି ଦିଆଯାଇଛି ସୂତ୍ର ମାଧ୍ୟମରେ। ଏହି ଅଷ୍ଟାଧ୍ୟାୟୀ ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ଏହି ଅଷ୍ଟାଧ୍ୟାୟୀ ଯେହେତୁ ଲୋକଙ୍କ ପାଇଁ ସାମାନ୍ୟ କଷ୍ଟ ରହିଥିଲା ବୁଝିବାକୁ, ମାନେ ଲୋକମାନେ ସମର୍ଥବାନ ହେଉନଥିଲେ, ସେଥିପାଇଁ ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ବାର୍ତ୍ତିକ ଆସିଛି, ଯାହାକୁ କାତ୍ୟାୟନ ଲେଖିଛନ୍ତି, ବାର୍ତ୍ତିକକାର କାତ୍ୟାୟନ ବୋଲି ମଧ୍ୟ ଆମେ କହୁ। ସେଇ ବାର୍ତ୍ତିକକୁ ମଧ୍ୟ ଆହୁରି ସରଳୀକରଣ କରି ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ କ'ଣ ଲେଖା ହେଇଛି, ମହର୍ଷି ପତଞ୍ଜଳିଙ୍କ ଦ୍ୱାରା ମହାଭାଷ୍ୟ ମଧ୍ୟ ରଚନା କରାଯାଇଛି। ଏବଂ ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ଆପଣଙ୍କର ସିଦ୍ଧାନ୍ତ କୌମୁଦୀ, ଲଘୁ ସିଦ୍ଧାନ୍ତ କୌମୁଦୀ, ଏଇଭଳି ମଧ୍ୟ ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ ଗ୍ରନ୍ଥ ମଧ୍ୟ ଏଇ ଅଷ୍ଟାଧ୍ୟାୟୀକୁ ଆଧାର କରିକି ଲେଖାଯାଇଛି। ଯେମିତିକି ଧରନ୍ତୁ ଆପଣଙ୍କୁ ଫାଷ୍ଟ ମୁଁ ଯେତେବେଳେ ରାମାୟଣ ବିଷୟ କହିଥିଲି, ରାମାୟଣ ବିଷୟ କହିଲାରୁ ହିଁ ଆପଣଙ୍କୁ କହିଥିଲି ରାମାୟଣକୁ ଆଧାର କରିକି ଆପଣଙ୍କ ରଘୁବଂଶ ହେଇଛି, ଉତ୍ତର ରାମଚରିତମ ହେଇଛି, ରାମଚରିତ ମାନସମ ହେଇଛି, ଏଇଭଳି ଅନେକ ମାନେ ବ୍ୟାକରଣ ମାନେ କ'ଣ ରହିଛି, ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କର ଆଧାରିତ ବା ରାମାୟଣ ଆଧାରିତ ରହିଛି। ସେପରି ଅଷ୍ଟାଧ୍ୟାୟୀରେ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର କ'ଣ ରହିଛି, ଏଇ ଅଷ୍ଟାଧ୍ୟାୟୀ ରଚନା ହେବା ପରେ ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ତାକୁ ଆହୁରି ସରଳକରଣ କରିବା ପାଇଁ ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ବାର୍ତ୍ତିକ ଆସିଛି, ଯାହାକି ହେଉଛି କାତ୍ୟାୟନଙ୍କର, ସେଭଳି ମହାଭାଷ୍ୟକାର ଆସିଛନ୍ତି ପତଞ୍ଜଳି, ସେପରି ସିଦ୍ଧାନ୍ତ କୌମୁଦୀ, ଲଘୁ ସିଦ୍ଧାନ୍ତ କୌମୁଦୀ। ବ୍ୟାକରଣକୁ ଆହୁରି ଅତି ସରଳ କରିବା ପାଇଁ, ଲୋକଙ୍କୁ ବୁଝିବା ପାଇଁ ବାକ୍ୟପଦ୍ୟ ମଧ୍ୟ ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ଏଇ ବ୍ୟାକରଣ ଗ୍ରନ୍ଥ ଆଧାରିତ ରହିଛି। ଛାଡ଼ନ୍ତୁ, ଆମେ ସେସବୁ ବିଷୟ ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ଦେଖିବା। ତାପରେ ଆସିଛି ସଂସ୍କୃତ ସାହିତ୍ୟର ଆପଣଙ୍କ ପ୍ରଶ୍ନ ମଧ୍ୟ ବେଳେବେଳେ ଆସିଥାଏ ଯେ ଆପଣଙ୍କ ବୃହତ୍ ତ୍ରୟୀ କିଏ? ବୃହତ୍ ଅର୍ଥ ହେଉଛି ବଡ଼, ତ୍ରୟୀ ଅର୍ଥ 3ଟା। ତ ବଡ଼ 3ଟା ମହାକାବ୍ୟ କ'ଣ ବୋଲି କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆସେ। ତ ରାମାୟଣ ଏବଂ ମହାଭାରତ ଆପଣଙ୍କର କ'ଣ ବାସ୍ତବିକ ରୂପରେ ନା ଆକୁ ଆସର ଗ୍ରନ୍ଥ ବୋଲି କୁହାଯାଏ। ମନେ ରଖନ୍ତୁ ଶବ୍ଦଟି ଆସର ଗ୍ରନ୍ଥ। ଆସର ଅର୍ଥ ହେଉଛି ଆକୁ ଆପଣ ପୌରାଣିକ ଗ୍ରନ୍ଥ ବୋଲି କହିପାରିବେ। ଠିକ୍ ଅଛି। ତ ଆସର ଗ୍ରନ୍ଥ କାହିଁକିନା ଆମେ ଯେତେବେଳେ ଏଇଭଳି ଯୁକ୍ତିକୁ ଆଣିବା ପଛରେ ମଧ୍ୟ ବିଭିନ୍ନ ଲେଖକଙ୍କର ମଧ୍ୟ ମତ ରହିଛି ଯେ ବାଲ୍ମୀକିଙ୍କୁ ନା ଆପଣ ଦେଖିଥିଲେ ନା ମୁଁ ଦେଖିଛି, ନା ଆମର ପୂର୍ବ ପିଢ଼ି ମଧ୍ୟ ଦେଖିଥିଲେ, କିନ୍ତୁ ସେମାନଙ୍କୁ ବାଲ୍ମୀକିଙ୍କ ଦ୍ୱାରା ରଚିତ ହୋଇଥିବା ଗ୍ରନ୍ଥ ଗୁଡ଼ିକ ମିଳିଲା। ତ ସେଇ ମାନେ ବାଲ୍ମୀକି ଥିଲେ ଆପଣଙ୍କ ତ୍ରେତୟା ଯୁଗର। ସେପରି ଭାବରେ ମହାଭାରତ ଆସିଲା କିଏ ନା ବେଦବ୍ୟାସ ବା ବ୍ୟାସଦେବଙ୍କର ହେଉଛି ମହାଭାରତ ହେଉଛି ଦ୍ୱାପର ଯୁଗର। ଏଇ ତ୍ରେତୟା ଯୁଗରେ ଯଦି ଦେଖିବା, ଏଇ ସମୟରେ ଲୋକଙ୍କ ପାଖରେ ଯିଏ ମଧ୍ୟ ରହିଥିଲେ, ମାନେ ସମାଜରେ ଥିଲେ, ସେଇଭଳି ଗ୍ରନ୍ଥକୁ ନେଇକି ବୃହତ୍ ତ୍ରୟୀ ବୋଲି ଲେଖା ହେଇଛି। ତ ସିଏ କ'ଣ ନା ସିଏ ହେଉଛି ଆପଣଙ୍କର ଫାଷ୍ଟ ଆସିଛି କ'ଣ ନା ବୃହତ୍ ତ୍ରୟୀ ମଧ୍ୟରେ ଆପଣଙ୍କ ଫାଷ୍ଟ ଆସୁଛି, ସେ ହେଉଛି କିରାତାର୍ଜୁନୀୟମ୍
18 सर्ग विशिष्ट जहाँ रचनाकार होउछन्ती भारवी ठीक अछि तो भारवी तांको जीवन भीतर गोटी ग्रंथ माने गोटी ही बही लिखिछन्ती आ सी होउछि आपनकर कोन किरातार्जुनीयम 18 सर्ग अछि बहुत बढ़िया महाकाव्यटी अटे थरे जीवन भीतर थरे निश्चित रूप से पढ़िबा दरकार किराता वेशधारी किए अछन्ती ना सी होउछन्ती शिव एवं तापरे तांकर युद्ध होइछि कहा सहित ना अर्जुनक सहित तो अर्जुन जेतेबेले हिमालय को जाइछन्ती शिवं को तपस्या करिया पई आ शिवं ठारू पाशुपत अस्त्र प्राप्त करिया पई से समय शिव मध्ये आछन ताको पाशुपत्र अस्त्र दबा पई किंतु सी कोन चाहिछन ना प्रारंभिक समय रे अर्जुनकर परीक्षा करिया पई चाहिछन्ती आ सेही शिव एवं अर्जुन को नेकी जो महाकाव्यटी होइछि तार ना होउछि कोन आपनकर किरातार्जुन जोटी सर्ग संख्या रहिछि 18 टी सर्ग रहिछि ठीक अछि एठी एई भली मध्ये कि श्लोक रहिछि जोथि केवल गोटिए वर्ण को नेकी जेपरि कि 9 ए 9 वर्णटी को नेकी मध्ये एठी गोटे कोन श्लोकटी रहिछि तो भारवी को नेकी मध्ये कुआ जायछि भारवे अर्थ गौरवम भारवींकर जो श्रेष्ठ कौन थिला ताले से होछि अर्थ गौरवम थिला आ किरातार्जुनीयम अटे कोन ताहार ज्वलंत उदाहरण अटे तो ई किरातार्जुनीयम को मध्ये आपण मान कोन करि परिबे ना बृहत्रयीर प्रथम काव्य जदि आपनकर पचारे ताले से कोन से होछि आपण बृहत्रय मध्ये प्रथम काव्य होछि किरातार्जुनीयम बा भारवींकर संपूर्ण जीवन आधारित माने कृति जदि कोन अछि से संपूर्ण जीवन वृत्त को आधार करिक जीवन संघर्ष को नै कि से जदि कोन जिंस लिखिचंती ताले से गोटे होछि से होछि आपनकर कोन किरातार्जुनीयम ठीक अछि ई किरातार्जुनीयम रो किरातार्जुन उपजीव्य काव्य कौन अटे ना से महाभारत उपजीव्य शब्दटी को मन रखु उपजीव्य शब्दटीर अर्थ होछि यार मूल ग्रंथ कौन अटे तो नेक्स्ट देखिबा प्रायतः संस्कृत साहित्य जेते मध्ये माने आसीबो से समस्तंकर काव्यर बा नाटकर उपजीव्य काव्य किए थिबे ना रामायण किबा महाभारत थिबे तापर अछि आपन शिशुपाल वध अछि 20 सर्ग विशिष्ट जहाँ रचना होछि माघंक द्वारा रचना करा जायछि तो ये सब देखंतु शिशुपाल वध मध्य कहार अटे ना महाभारत अंश विशेष अटे जेतेबेले सभा पर्व चली से सभा पर्व रे शिशुपाल जी अच्छी कृष्णकर भणजा अटे से कौन करुच्ची ना कृष्ण को अपमान करुच्ची एवं तार प्रतिबदल रे कृष्ण शिशुपाल को बध करिसंती ए विषय को लेकिन कौन अच्छी नाटक रही ये कहार अटे ना महाभारत यार उपजीव्य ग्रंथ अटे ठीक अच्छे तो श्लोकटी प्रसिद्ध रही मन रखी दिखाँ उपमा कालिदास से भारवी अर्थगौरवम दंडीन पतलालित्य माघे सन्ति त्रयो गुण अर्थात दंडी कालिदास उपमालंकार भारवी अर्थगौरव दंडी पतलालित्य तीन टा गुण जब कौटी अच्छी आपंकर ताले सी हूँ माघंकर काव्य रही ये बिल्कुल हेले संदेह करने उचित नुहे केते सर्ग विशिष्ट शिशुपाल वध ना ये हूँ 20 सर्ग विशिष्ट ठीक अच्छे तो नेक्स्ट देखा बृहत्तर विषय कही फास्ट आप किरातार्जुनीयम 2 आप शिशुपाल वध 3 आप आसला नैषधीय चरितम तापर किए आसी नैषधीय चरितम रचनाकार किए अटन सी होती श्रीहर्ष सर्ग संख्या केते नैषधीय चरितम अच्छी नैषधीय चरितम आप सर्ग संख्या होची 22 टी सर्ग रही नैषध चरितम आपणकर मध्य उपजीव्य काहाटू अटे ना सी मध्य आपणक महाभारत अटे महाभारतर निषद प्रदेशर राजा नल एवं दमयंतींकर विषय वस्तु को लेकिन नैषधीय चरितम को लिखा जाइए श्रीहर्ष यार रचनाकार अटंती एमिति मध्य कहुए नैषधीय धाड़ीटे रही नैषध विद्वत औषधम नैषधीय चरितम हूँ विद्वान मानकर गोटे औषध अटे माने नैषधीय चरितम मुझे पढ़ी नैषधीय चरितम माने शब्द एत कष्ट शब्द रही सामान्य व्यक्ति शब्द को मध्य बुझाटा कष्टकर तो सामान्य विद्वान मानक शब्दर अर्थ जानाटा कष्ट तो से कौन कह नैषधीय चरितम कहापाई ना ये हूँ विद्वान मानक गोटे औषध सदृश अटे ठीक अच्छे तो नैषधीय सर्ग संख्या के ना सर्ग संख्या हूँ 22 आ या रचनाकार किए अटन श्रीहर्ष अटन श्रीहर्ष बहुत गुड़ी एक्चुअली रचना रही ठीक अच्छे जमी ये गोटे आप नैषधीय चरितम से अनेक गुड़े ग्रंथ रही 7-8टा ना रही हम परवर्त समय अन्य गोटे भिडियो चर्चा करवा ये केवल मुख्य आम भिडियो 2 प्रकार एक्चुअली गोटे लेखक मानकर कृति नहीं गोटे आउट हूँ केवल कृति गुड़िकर रचनाकार को लेकिन तो नेक्स्ट देखा तो नैषधीय चरितम पर आपंकर कौन आसला ना सी हूँ आप रघुवंश रघुवंश आपंकर सर्ग संख्या कितना रघुवंशर सर्ग संख्या हूँ 19 नॉर्मली आपको जो आम पंचमहाकाव्यानी बोली कहुए पंचमहाकाव्यानी ना जो आसे तो से पंचमहाकाव्य भितर आपंकर कौन आसे फास्ट आसे कुमार संभव 17 सर्ग 18 सर्ग किरातार्जुनीयम 19 सर्ग रघुवंश 20 सर्ग शिशुपाल वध एवं 22 सर्ग हूँ आप नैषधीय चरितम तो ये जो 5टा महाकाव्य रही से भितर आपंकर हूँ कौन ये रघुवंश गोटे रघुवंश कहार कृति अटे ना सी हूँ आपंकर कालिदास कृति अटे सर्ग संख्या केते ना ये 19 यार उपजीव्य काव्य कौन अटे ना सी हूँ आपंकर रामायण तो ये मुख्य रूप से कौन अच्छी राजा दिलीप एवं सुदक्षिणा जो निसंतान अच्छा निसंतान थी जो से नंदिनी गाईर सेवा करुँच सेवा करने पर नंदिनी गाईर जो सेवा कर कामधेनु आशीर्वाद देती
ତାହା ଔରସରୁ ଦୈବ ଔରସରୁ ଦୈବ କୃପାରୁ ଔରସ ତ ହେବନି ଦୈବ କୃପାରୁ ସୁଦକ୍ଷିଣଙ୍କ ଠାରୁ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କିଏ କରିଛନ୍ତି ରାଜା ରଘୁ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିଛନ୍ତି ଏବଂ ରଘୁଙ୍କର ଯେଉଁ ପରାକ୍ରମ ରହିଛି ରଘୁଙ୍କର ଯେଉଁ ପ୍ରଜାବତ୍ସଳ ଚିନ୍ତନ ରହିଛି ରଘୁଙ୍କର ଯେଉଁ ରାଜ୍ୟ ଶାସନର କ'ଣ ରହିଛି ବ୍ୟବସ୍ଥା ରହିଛି ତାହା ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କ ଠାରୁ ମଧ୍ୟ ଅତ୍ୟନ୍ତ ଉତ୍କୃଷ୍ଟ ଥିଲା ସେଥିପାଇଁ କାବ୍ୟର ନାଁ ସିଏ କ'ଣ ରଖିଥିଲେ ରଘୁବଂଶ ବୋଲି ରଖିଥିଲେ ରଘୁଙ୍କ ନାଁ ଅନୁସାରେ ଏଇ ବଂଶ ନାଁ ରହିଲା ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ସିଏ ହେଉଛି ରଘୁବଂଶ ରଘୁଙ୍କ ପରବର୍ତ୍ତୀ ପିଢ଼ି ବିଷୟରେ ମଧ୍ୟ ରହିଛି ଯେଉଁଥିରେ କି ଅଜ ଦଶରଥ ରାମ ଲବକୁଶ ଏବଂ ଏହିପରି ଭାବରେ ଏଠି ଆପଣଙ୍କର କ'ଣ ରହିଛି ପାଖାପାଖି 29ଟି ଯେଉଁ ତାଙ୍କର ରହିଲେ ବଂଶଜମାନଙ୍କର ମଧ୍ୟ ଏଠି ବର୍ଣ୍ଣନା କରାଯାଇଛି ଏଠି ରାମଙ୍କର ଜନ୍ମ ବୃତ୍ତାନ୍ତ ମଧ୍ୟ ରହିଛି ରାମ ରାବଣର ଯୁଦ୍ଧ ବିଷୟ ମଧ୍ୟ ବର୍ଣ୍ଣନା ହେଇଛି ତ ରଘୁବଂଶ ସମ୍ପର୍କରେ ଗୋଟେ ସ୍ପେଶାଲ ଭିଡ଼ିଓ ଆଣିବି ଯେଉଁଥିରେ କି ଏସବୁ ବିଷୟକୁ ଆମେ ଚର୍ଚ୍ଚା କରିବା ठीक अच्छे नेक्स्ट देखा कुमार संभव ना ये आपंकर रामायण उद्धृत आसी ना ये आपंकर महाभारत सहित संबंधित रही जदि ये क्या सहित संबंधित रही पुराण सहित तो कौन कौन कुमार शब्दटर अर्थ हूँ आपंकर कौन ना कुमार शब्दटर अर्थ हूँ आपंकर कार्तिकेय ठीक अच्छे तो कुमारंकर जन्म विषय को लेकिन आपंकर कौन होती काव्यटी एक्चुअली आपंकर रचना करा तो कार्तिकेय जन्म मुख्य रूप से कौन ना आपंकर तारकासुर वध एक्चुअली कौन कार्तिकेय जन्म होती शेष में मत तारकासुर वध होती उभय देवासुर जो वध विषय रही से विषय को ये स्पष्ट रूप से एक्चुअली वर्णना कर बहुत सुंदर रूप से वर्णना कर तो मुख्य रूप से प्रारंभिक समय जो आम शुणी धाड़ीटी शरीर माध्य धर्म खलु साधनम ये वाक्यटा आप कौट आस वाक्य आप कुमार संभव ही आसी जो थी कि शिव कहते धाड़ीटी क्या ना पार्वती को कहते शरीर अटे प्रारंभिक एवं धर्म को परवर्त समय माने सतींकर मृत्यु पर पार्वती कौन कर शिव को पाइबापी इच्छा कर पार्वती अटंती हिमालय कन्या अटंती हिमालय शिव तपस्या कर पाखक जाइए शिव को माने दर्शन ही देना दर्शन शिव देखी ना तपस्या मग्न अच्छा तो से कौन कर पार्वती मत तपस्या करवा लगी पार्वती ये समस्त वृत्तांत से एक्चुअली रही तो आम जो पढ़ा एक्चुअली कुमार संभव महाकाव्य से समय आम चर्चा करने को अनेक गुड़ी काव्य रही तो बहुत समय नष्ट हम माने करवानी सब टॉपिक को कवर करने चेष्टा करवा अभिज्ञान शाकुंतलम महाकवि कालिदास कृति अटे जहाँकि आपंकर 7 अंक विशिष्ट अटे टोटाल अंक संख्या के 7टी अंक रही तो कौन कौन से 7 अंक ना फास्ट अंक अच्छी आपंकर आश्रम प्रवेश द्वितीय अंक हूँ आपंकर शकुंतला प्रशंसा तृतीय अंक हूँ विवाह प्रसंग चतुर्थ अंक शकुंतला विदाय पंचम अंक पश्चाताप आपंकर षष्ठ अंक पंचम अंक हूँ प्रत्यक्षान अंक सप्तम अंक हूँ पुनर्मेलन अंक यह भाव आप 7टी अंक मुख्य रूप से ये अभिज्ञान शाकुंतलम रही सहित ये किसी ना रही जपरिक शकुंतला हूँ आपंकर जी नायिका अच्छी ना अटे दुष्यंत होती नायक ये बाद आप दुष्यंत वंशर ना कौन था दुष्यंत वंशर ना था पुरुवंश ठीक अच्छे तो यहपरी भाव में आपको बहुत गुड़े विषय आपको आराम से जो आम या गभीर रूप से अध्ययन कर अभिज्ञान शाकुंतलम विषय से समय आप जापर टोटाल आप अंक संख्या अच्छी 7टी कालिदास ही गोटे अटे कौन अटे कृति अटे तो हाँ ये गोटे शब्द आपको आसो आम मैंने रामायण रामायण कहार कृति बोली जो आम चर्चा कले से समय आम कही महर्षि वाल्मीकि बोलिकी किंतु कालिदास अन्य मानक ना आसला आम कहले कौन कवि बोलिकी तो उभय भितर फरक कौन कही दूसरी धरतु वाल्मीकि वास्तविक रूप से कौन थे जड़े ऋषि थे से व्यासदेव कौन थे जड़े ऋषि थे किंतु जदि से वाल्मीकि जब कौन लिखि न रामायण को जब लिखि भी न था आम चिन्हि था एज ए ऋषि जन ऋषि बोली आम चिन्हि था किंतु व्यासदेव से जब कौन सी आप अष्टर पुराण हो कि महाभारत इत्यादि न लिखि था तथापि आम जानी था से जड़े ऋषि बोलिकी किंतु कालिदास को आम समाज में कहीं जानी ना आम जानी से जन होती कवि बोलिकी मन रखते सी जन कौन अटंती ना महाकवि बोलिकी आम जानी कहीं कृति जब सी अभिज्ञान शाकुंतलम लिखि न था सी जदि रघुवंशम कुमार समूह इत्यादि काव्य लिखि न था समाज में केवल जानी न था तो यही सब जनाई ना कि श्रेष्ठ कवि बोलिकी कहगला कौन ना महाकवि बोली कहगला सी हूँ कालिदास को कहुच्छे ठीक अच्छे तो जी नेक्स्ट आगू जा बहुत एक्चुअली चर्चा हवा द्वारा एक्चुअली विषय सरबनी तापर अच्छे आपंकर विक्रम उर्वशी ये आपंकर कालिदास कृति अटे जो विक्रम उर्वशी ये दुजणकर उर्वशी ये दुजणकर प्रेम विषय को ये संपूर्ण रूप से स्पष्ट रूप से वर्णना कराई से गोटे रही मालविका अग्निमित्रम जोटि मालविका और अग्निमित्र ये दुजणकर विवाह प्रसंग प्रेम विवाह विषय को ये वर्णना कराई नेक्स्ट अच्छे आप मेघदूत आपंकर
दुई भाग में भाग कराई पूर्व मेघ उत्तर मेघ बोलिकी ताहा मध्य आपणकर महाकवि कालिदासंकर कृति अटे। ऋतु संहार ये हूँ आपंकर 6टी सर्ग विशिष्ट बा 6टी पार्ट विशिष्ट अटे। 6टी जो ऋतु रही से ऋतु गुड़िक विषय ये वर्णना कराଯାଇଛି। फटाफट देखी देखी जा बुद्ध चरितम। तो कहुए प्रथम शताब्दी रे अर्थात कालिदासंकठू जदि पूर्ववर्ती कवि किए अच्छा सी होती अश्वघोष बोलिकी कि अश्वघोषंकर जो बुद्ध चरितम रही सी 28 सर्ग विशिष्ट अटे। कि दुर्भाग्यर विषय तो आप मनरे मध्य प्रश्न आसुव जदि बुद्ध चरितम आप 28 सर्ग विशिष्ट अटे ताले 28 सर्ग विशिष्ट काव्य को कहीं महाकाव्य अंतर्भुक्त करागला नहीं। ठीक अच्छे। तो ये आपंकर कौन अच्छी ना जद्यपि ये 28टी सर्ग रही बुद्ध चरितम कि वर्तमान समय ये कौन अच्छी ना 14टी सर्ग को ही ये माने ग्रहण करा माने उपलब्ध रही अच्छी। 28 सर्ग तो लिखा जाइथिला किंतु ये 28टी सर्गर कौन अच्छी ना वर्तमान समय चीन भाषा ये एक्चुअली गुड़ी उपलब्ध अच्छे। बाकी 14टी सर्ग ही आपंकर कौन अच्छे संस्कृत भाषा वर्तमान समय उपलब्ध अच्छे। ये अनेक कारण रही महाकाव्य मध्य ग्रहण करने। ठीक है। तो बुद्ध चरितम अश्वघोषंकर कृति अटे। बहुत बढ़िया महाकाव्य अटे। तो थे कम से कम समस्ते पढ़ा दरकार। तो प्रथम सर्ग आपणकर बुद्धंकर जो जन्म प्रसंग ये आपणकर मुख्य रूप से रही अछि। राजा शुद्धोदन अच्छा एवं राणी आपणकर किए अच्छा। तो ठीक है। तो ये हूँ बुद्ध चरितम। केवल बुद्ध चरितम सॉरी राजा ना हूँ शुद्धोदन एवं राणी ना हूँ माया देवी। जो जंगल रे सी जन्म होती बुद्ध सी होती लुम्बिनी नामक बण में। ठीक है। चलो नेक्स्ट देखा सौंदरानंद ये आपंकर अश्वघोषंकर ही कृति अटे जो थी आपंकर 18टी सर्ग रही। ठीक अच्छे। तापर अच्छे आपंकर भट्टिकाव्यम जहाँ को आम रावण बध बोली कही तो टोटाल सर्ग संख्या हूँ 22टी सर्ग। यार रचनाकार होती महाकवि भट्टी। हाँ महाकवि भट्टिंकर जो भट्टिकाव्यम रही है गोटे सामान्य नुह ये कौन कहुए ये हूँ आपंकर कौ प्रकार काव्य बोली कहगला ये हूँ आपर भट्टिकाव्यम अटे व्याकरण संबंधी काव्य बोली कहुई। ठीक अच्छे। तो नेक्स्ट देखा जानकी हरणम। जानकी हरणम कहार कृति अटे ना जानकी हरणम कृति अटे आपर कुमारदासंकर कृति होची सी होची आपनकर जानकी हरण। नेक्स्ट आपन रही कौन हर विजयम। हर विजयम 85 सर्ग विशिष्ट मन सबुठ बड़ महाकाव्य होची हर विजयम। जदि आम रामायण महाभारत को छाड़ा तो सबुठ बड़ महाकाव्य जब कौन सी होची आपनकर कौन हर विजय जो थी कि आपनकर अच्छी 50 सर्ग विशिष्ट और सी होची तार रचनाकार किए अटंती सी अटंती रत्नाकर। युड़िक विषय बहुत चर्चा मुझे करूनी कहीं युड़िक एत इंपोर्टाट नुहति कि बाकी जिन गुड़िक मन रखी उत्तर रामचरितम टोटाल अंक संख्या हूँ 7 और यार रचनाकार होती भवभूति। भवभूति 3टा रचना रही। ठीक अच्छे। गोटे हूँ उत्तर रामचरितम आउट हूँ महावीर चरितम। तो कहींपर आप महावीर चरितम जब पार्ट 1 ताल उत्तर रामचरितम हूँ आपंकर कौन ना पार्ट 2। महावीर चरितम सी प्रारंभिक समय रामकर प्रशंसा कर उत्तर रामचरितम जो रामायण उत्तर कांड रही अर्थात लंका विजय परवर्ती विषय को कौन कर वर्णना करा लंका विजय प्राप्ति होगा पर सीता जो गर्भ धारण कर सीता विषय जो दुर्मुख ठार विषय शुणी विषय शुणला सीता जो परित्याग कर सब विषय ये कौन कर उत्तर रामचरितम स्पष्ट रूप से एक्चुअली वर्णना करा। तो ये कृति कहार अटे ना सी हूँ आपंकर भवभूति कृति अटे। तो हाँ तो ये तो आपन होगा कौन ना उत्तर रामचरितम तापर आसला आपंकर महावीर चरितम गोटे मत कृति सी हूँ आपंकर मालविका अग्निमित्रम। तो ठीक अच्छे। तो नेक्स्ट देखा महावीर चरितम कहीदे आपको 7 अंक विशिष्ट अटे। तापर अच्छे आप मालती माधवम। मालती माधवम आप 10 अंक विशिष्ट गोटे आप कौन अटे कृति अटे। ठीक अच्छे। नेक्स्ट देखा हाँ तापर अच्छे आप शूद्रकर कृति कौन अटे सी शूद्रकर अच्छी 10 अंक विशिष्ट मृच्छकटिकम। ठीक अच्छे। मूर्छकटिकम शब्दटी अर्थ होची आपनकर कौन ना मूर्तिकया निर्मितम क्रीडनकम माने माटी तैयारी होते खेलना बोली एक्चुअली कहुए। नेक्स्ट अच्छे आप मुद्रा राक्षस रचनाकार किए ना मुद्रा राक्षस रचनाकार होती विशाखा दत्त। ठीक अच्छे। मुद्रा राक्षस रचनाकार होती विशाखा दत्त। नेक्स्ट आपन स्वप्नवासवदत्तम। तो ये आपंकर आसीगला महाकवि भाषंकर कृति स्वप्नवासवदत्तम ये हूँ आपंकर 6 अंक विशिष्ट महाकवि भाषंकर कृति अटे। बहुत बढ़िया माने आउ कहुए संस्कृत साहित्य प्रथम नाट्यकार जदि किए अटन ताले सी होती महाकवि भाष। प्रथम शताब्दी से कवि थे परवर्त समय कालिदास आसछन्ति। तो प्रथम होती किए महाकवि भाष जार कि टोटाल 13टा नाटक मन रखता नाटक संख्या हूँ 13। ये 13टी नाटक 1900 माने 12 मसीहा पर्यंत लोकलोचन की आसना। तो महामहोपाध्याय टी गणपति शास्त्री केरल त्रिवेन्द्रम कौन 13टी नाटक को उद्धार करते लोकलोचन गाणी कहते ना संस्कृत साहित्य प्रथम नाट्यकार किए अटन ना सी होती महाकवि भाष। तो अधिक चर्चा करने विषय में परवर्त समय एक्चुअली विषय गुड़ा चर्चा करें। प्रतीक योगेन्द्र नारायण रचनाकार होती भाष। भाषंकर टोटाल 13टी नाटक से रत्नावली जहाँकि 4टी अंक विशिष्ट सी हूँ श्री हर्षवर्धन।
ନାଗାନନ୍ଦ 5 ଅଙ୍କ ବିଶିଷ୍ଟ ହର୍ଷବର୍ଦ୍ଧନଙ୍କର କୃତି ଅଟେ। ପେଣି ସଂହାର ଭଟ୍ଟନାରାୟଣଙ୍କର କୃତି ଅଟେ 6 ଅଙ୍କ ବିଶିଷ୍ଟ। ସେପରି ଭାବରେ ଆପଣଙ୍କର ଗୀତ ଗୋବିନ୍ଦ ଯାହାକି ଆପଣଙ୍କ 12 ସର୍ଗ ବିଶିଷ୍ଟ ଅଟେ। ଭକ୍ତ କବି ଜୟଦେବ ଯିଏକି ହେଉଛନ୍ତି ଆପଣ ଓଡ଼ିଶାର ଜଣେ ହିଁ କବି ଅଟନ୍ତି, ଶ୍ରେଷ୍ଠ କବି ଭକ୍ତ କବି ଜୟଦେବ ବୋଲି ମଧ୍ୟ ତାଙ୍କୁ କୁହାଯାଏ। ପ୍ରସନ୍ନ ରାଘବମ୍ 7 ଅଙ୍କ ବିଶିଷ୍ଟ ଇଏ ହେଉଛି ଜୟଦେବଙ୍କର କୃତି ଅଟେ। ନୀତି ଶତକମ୍ 100 ଶ୍ଲୋକ ବିଶିଷ୍ଟ ଅଟେ ଭର୍ତ୍ତୃହରିଙ୍କର କୃତି। ନୀତି ଶତକ ଆପଣଙ୍କର ଦେନ୍ ତାପରେ ଆପଣଙ୍କର ଶୃଙ୍ଗାର ଶତକ, ତାପରେ ଆପଣଙ୍କର ଯେ ବୈରାଗ୍ୟ ଶତକ, ଏହିପରି ଭାବରେ 3ଟା କୃତି ଅଛି। ଭର୍ତ୍ତୃହରିଙ୍କର ହିଁ କୃତି ଅଟେ। ବାକ୍ୟପଦୀୟ ମଧ୍ୟ ତାଙ୍କର ହିଁ କୃତି ଅଟେ। ସୂର୍ଯ୍ୟ ଶତକମ୍ ସିଏ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କ ମୟୂର ଭଟ୍ଟଙ୍କର କୃତି ଯାହାକି 100 ଶ୍ଲୋକ ବିଶିଷ୍ଟ। ଦେନ୍ ଆପଣଙ୍କର କାଦମ୍ବରୀ 2 ଭାଗରେ ଭାଗ ହୋଇଛି। ତ ଇଏ ଆପଣଙ୍କର କାହାର କୃତି ଅଟେ ନା ସେ ହେଉଛି ବାଣ ଭଟ୍ଟଙ୍କର କୃତି ଅଟେ। ତ ନେକ୍ସଟ ଆପଣଙ୍କର ଅଛି ହର୍ଷଚରିତମ୍ 8ଟି ଉଚ୍ଛ୍ୱାସ ବିଶିଷ୍ଟ ଅଟେ। ଇଏ ହେଉଛି ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର ବାଣ ଭଟ୍ଟଙ୍କର ହିଁ କୃତି ଅଟେ। ଠିକ୍ ଅଛି, ବାଣ ଭଟ୍ଟ ମଧ୍ୟ ବହୁତ ବଡ଼। ଦଶକୁମାର ଚରିତମ୍ ଦଣ୍ଡିଙ୍କର ଗୋଟେ ଶ୍ରେଷ୍ଠ କୃତି ଅଟେ। ଦଣ୍ଡିଙ୍କର ପ୍ରବନ୍ଧ 3ଟା ପ୍ରବନ୍ଧ ରହିଛି। ଗୋଟେ ହେଉଛି ଆପଣଙ୍କ ଦଶକୁମାର ଚରିତମ୍। ସେପରି ଭାବରେ ଆପଣଙ୍କର ଅଳଙ୍କାର ଶାସ୍ତ୍ର କ୍ଷେତ୍ରରେ ମଧ୍ୟ ତାଙ୍କର ମାନେ ଅତୁଳନୀୟ ଅବଦାନ ରହିଛି। ଅବନ୍ତୀ ସୁନ୍ଦରୀ କଥା ଏସବୁ ତାଙ୍କର ଗୋଟେ ଗଦ୍ୟ ସାହିତ୍ୟରେ ଗୋଟେ ଅବଦାନ ଅଟେ। କାବ୍ୟାଦର୍ଶ 3ଟି ପରିଚ୍ଛେଦ ବିଶିଷ୍ଟ ଅଟେ, ତାହା ମଧ୍ୟ ଦଣ୍ଡିଙ୍କର ହିଁ କୃତି ଅଟେ। ସେପରି ଭାବରେ ବାସବ ଦତ୍ତା ଗୋଟେ କଥା ଅଟେ ଯାହାର ରଚନାକାର ହେଉଛନ୍ତି ସୁବନ୍ଧୁ। ପଞ୍ଚତନ୍ତ୍ର ଏଇଠି ଆପଣଙ୍କର କଥା ସାହିତ୍ୟରୁ ଆସିଗଲା। ଫାଷ୍ଟ ଆସିଛି ଆପଣଙ୍କର ବାସବ ଦତ୍ତା ଯାହାକି ହେଉଛି ଆପଣଙ୍କର ସୁବନ୍ଧୁଙ୍କ ରଚନା ଅଟେ। ପଞ୍ଚତନ୍ତ୍ର 5ଟି ତନ୍ତ୍ର ରହିଛି ଯାହାକି ହେଉଛି ବିଷ୍ଣୁ ଶର୍ମାଙ୍କର କୃତି ଅଟେ। ହିତୋପଦେଶ 4 ଭାଗରେ ଭାଗ ହୋଇଛି। ନାରାୟଣ ପଣ୍ଡିତ ବା ପଣ୍ଡିତ ନାରାୟଣ ବୋଲି କହିପାରିବେ। ଠିକ୍ ଅଛି, ସେପରି ଭାବରେ ଆପଣଙ୍କର କଥାସରୀ ସାଗର ଯାହାକି ହେଉଛି ଆପଣଙ୍କର ସୋମଦେବଙ୍କର କୃତି ଅଟେ। ମହାଭାଷ୍ୟମ୍ ସଂସ୍କୃତ ବ୍ୟାକରଣ ସାହିତ୍ୟ ସହିତ ସମ୍ବନ୍ଧିତ ଯାହାକି ହେଉଛନ୍ତି ମହର୍ଷି ପତଞ୍ଜଳି। ଯୋଗସୂତ୍ରମ୍ ମହର୍ଷି ପତଞ୍ଜଳି ହିଁ ଅଟନ୍ତି। ସେପରି ଭାବରେ ସିଦ୍ଧାନ୍ତ କୌମୁଦି ଯାହାକି ହେଉଛି ଆପଣଙ୍କର ଭଟ୍ଟୋଜୀ ଦୀକ୍ଷିତ। ପୂର୍ବରୁ ମଧ୍ୟ କହିଥିଲି ପାଣିନିଙ୍କର ଗ୍ରନ୍ଥକୁ ଆଧାର କରିକି ଲେଖା ହେଇଛି ସିଦ୍ଧାନ୍ତ କୌମୁଦି ଭଟ୍ଟୋଜୀ ଦୀକ୍ଷିତଙ୍କର। ଅର୍ଥଶାସ୍ତ୍ରମ୍ 15ଟି ଅଧିକରଣ ବିଶିଷ୍ଟ ଯାହାକି ରଚନାକାର ହେଉଛନ୍ତି ଆଚାର୍ଯ୍ୟ ଚାଣକ୍ୟ ବା କୌଟିଲ୍ୟ। ନାଟ୍ୟଶାସ୍ତ୍ରମ୍ ଯେଉଁଥିରେ କି ଆପଣଙ୍କର ଭରତ ମୁନିଙ୍କର କୃତି ଅଟେ। ସମାନ ରୂପରେ କାବ୍ୟ ପ୍ରକାଶ ମମ୍ମଟଙ୍କର କାବ୍ୟ ପ୍ରକାଶ ଅଟେ। ସାହିତ୍ୟ ଦର୍ପଣ 10ଟି ପରିଚ୍ଛେଦ ବିଶିଷ୍ଟ ଅଟେ ଯିଏକି ବିଶ୍ୱନାଥ କବିରାଜଙ୍କର। ଆଚାର୍ଯ୍ୟ ବିଶ୍ୱନାଥ କବିରାଜ ଆକ୍ଚୁଆଲି ଯେତେବେଳେ ବିଶ୍ୱନାଥଙ୍କର ନାଁ ନିଆଯାଏ ସେ ସମୟରେ କହୁଛି ଆଚାର୍ଯ୍ୟ ବିଶ୍ୱନାଥ କବିରାଜ ବୋଲିକି। ତ ନେକ୍ସଟ ଆପଣଙ୍କର ଚମ୍ପୁ କାବ୍ୟ ନଳଚମ୍ପୁ ବା ଦମୟନ୍ତୀ କଥା ଯାହାକି 7ଟି ଉଚ୍ଛ୍ୱାସ ବିଶିଷ୍ଟ ତ୍ରିବିକ୍ରମ ଭଟ୍ଟ। ଏଇସବୁ ଜିନିଷ ଗୁଡ଼ିକ ମନେ ରଖନ୍ତୁ, ଯେମିତିକି ରାମାୟଣକୁ କାଣ୍ଡ, ମହାଭାରତକୁ ପର୍ବ, ସେଭଳି ନାଟକ ଗୁଡ଼ିକୁ ଅଙ୍କ, ଚମ୍ପୁ କାବ୍ୟକୁ ସେଭଳି ଉଚ୍ଛ୍ୱାସ। ଠିକ୍ ଅଛି। ତ ନେକ୍ସଟ ଆପଣଙ୍କ ଚମ୍ପୁ ରାମାୟଣ ହେଉଛି ମହାରାଜ ଭୋଜଙ୍କର କୃତି ଅଟେ। ସେପରି ଭାବରେ ବହୁତ ଲମ୍ବା ଭିଡ଼ିଓ ଆକ୍ଚୁଆଲି ହେଇଗଲା। ନେକ୍ସଟ ଅଛି ଆପଣଙ୍କର ଭାରତ ଚମ୍ପୁ ଯାହାକି ହେଉଛି ଅନନ୍ତ ଭଟ୍ଟଙ୍କର କୃତି ଅଟେ। ନୀଳକଣ୍ଠ ବିଜୟ ଚମ୍ପୁ ଯାହା ରଚନାକାର ହେଉଛନ୍ତି ନୀଳକଣ୍ଠ ଦୀକ୍ଷିତ। ସେପରି ଭାବରେ ରାଜତରଙ୍ଗିଣୀ ଯାହାକି ହେଉଛି 8ଟି ତରଙ୍ଗ ବିଶିଷ୍ଟ। ତ ରାଜତରଙ୍ଗିଣୀ ଯାହାକି 8ଟି ତରଙ୍ଗ ବିଶିଷ୍ଟ ଯାହା ରଚନାକାର ହେଉଛନ୍ତି କଲ୍ହଣ। ଠିକ୍ ଅଛି, ମନେ ରଖନ୍ତୁ ଏଇ ନାଁ ଗୁଡ଼ିକ ସର୍ଟକଟ୍ ମୁଁ ଆର PDF ପଠାଇଦେବି। ବିକ୍ରମାଙ୍କ ଦେବଚରିତମ୍ 18 ସର୍ଗ ବିଶିଷ୍ଟ ବିଲ୍ହଣଙ୍କର କୃତି ଅଟେ। ସମାନ ରୂପରେ ଚୌର ପଞ୍ଚାଶିକା ବିଲ୍ହଣଙ୍କ ହିଁ କୃତି ଅଟେ 50ଟି ଶ୍ଲୋକ ବିଶିଷ୍ଟ ଅଟେ। ସେପରି ନବସାହସା ଅଙ୍କ ଚରିତମ୍ 12ଟି ସର୍ଗ ବିଶିଷ୍ଟ ପଦ୍ମଗୁପ୍ତଙ୍କର କୃତି ଅଟେ। ରାମଚରିତମ୍ ସନ୍ଧ୍ୟାକର ନନ୍ଦୀଙ୍କର ଅଟେ 4 ପରିଚ୍ଛେଦ ବିଶିଷ୍ଟ ଅଟେ। କୁନ୍ଦମାଳ ଦିଙ୍ଗ୍ନାଗଙ୍କର ଅଟେ 6 ଅଙ୍କ ବିଶିଷ୍ଟ ଗୋଟେ ନାଟକ ଅଟେ। ଇଏ ଯେଉଁଠି ମଧ୍ୟ ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ ଯଦି ଆପଣଙ୍କର ସିଏ ଆସିଗଲା ଅଙ୍କ ଆସିଗଲା ମନେ ରଖନ୍ତୁ ସେ ନାଟକ, ବାକି ଆପଣଙ୍କର ଯଦି ସର୍ଗ ଆସିଗଲା ତାହେଲେ ସିଏ ମନେ ରଖନ୍ତୁ ସେ ଗୋଟେ ମାନେ ପଦ୍ୟାତ୍ମକ କାବ୍ୟ ବୋଲିକି। ଠିକ୍ ଅଛି, ସେ ମହାକାବ୍ୟ ହେଇପାରେ। ଆପଣଙ୍କର ଶ୍ଲୋକ ମଧ୍ୟ ଯଦି ଆସିଲା ସିଏ ମଧ୍ୟ ଗୋଟେ କାବ୍ୟ ବୋଲି ମନେ ରଖନ୍ତୁ। ବାକି ଉଚ୍ଛ୍ୱାସ ଇତ୍ୟାଦି ଆସିଲା ଯଦି ସେ ଆପଣଙ୍କ ଚମ୍ପୁ କାବ୍ୟରେ ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ। ଅନର୍ଘ ରାଘବ ଇଏ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର 7 ଅଙ୍କ ବିଶିଷ୍ଟ ମୁରାରୀଙ୍କର କୃତି ଅଟେ। ବାଲରାମାୟଣମ୍ 10 ଅଙ୍କ ବିଶିଷ୍ଟ ରାଜଶେଖରଙ୍କର କୃତି ଅଟେ। ଏବଂ ତାପରେ ଆପଣ କର୍ପୂର ମଞ୍ଜରୀ ଇଏ ଆପଣଙ୍କର ମଧ୍ୟ ରାଜଶେଖରଙ୍କର ଏଇ କୃତି ଅଟେ। ଭାମିନୀ ବିଳାସ ଯାହାକି ହେଉଛି ଆପଣଙ୍କ ପଣ୍ଡିତ ରାଜ ଜଗନ୍ନାଥଙ୍କର କୃତି ଅଟେ। ଆପଣଙ୍କର ଇଏ ହେଉଛି 4 ଉଲ୍ଲାସ ବିଶିଷ୍ଟ। ଗଙ୍ଗା ଲହରୀ 56 ଶ୍ଲୋକ ବିଶିଷ୍ଟ ଯାହାକି ହେଉଛି ପଣ୍ଡିତ ରାଜ ଜଗନ୍ନାଥଙ୍କର କୃତି ଅଟେ। ସେପରି ରସଗଙ୍ଗାଧର 2ଟି ଆନନ ବିଶିଷ୍ଟ ପଣ୍ଡିତ ରାଜ ଜଗନ୍ନାଥଙ୍କର କୃତି ଅଟେ। ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ଲହରୀ ଯାହାକି ହେଉଛି ଆପଣଙ୍କର ଆଦି ଶଙ୍କରାଚାର୍ଯ୍ୟଙ୍କର କୃତି ଅଟେ। ଠିକ୍ ଅଛି, ତ ଅମୃତ ଶତକମ୍ ଅମରୁ ଶତକମ୍ ଆକ୍ଚୁଆଲି ଅମରୁ ଶତକମ୍ ଯାହାକୁ ଆମେ ଅମରକୋଷ ବୋଲି ମଧ୍ୟ କହୁ, ଯାହା ହେଉଛି ଆପଣଙ୍କର ଅମରୁ ଶତକମ୍ ଇଏ ହେଉଛି ଆପଣଙ୍କର କାରଣ ଅମରୁକଙ୍କର କୃତି ଅଟେ 100 ଶ୍ଲୋକ ବିଶିଷ୍ଟ। ଶିବରାଜ ବିଜୟମ୍ ଆପଣଙ୍କର ପଣ୍ଡିତ ଅମ୍ବିକା ଦତ୍ତ ବ୍ୟାସଙ୍କର ଆକ୍ଚୁଆଲି କ'ଣ ଅଟେ କୃତି ଅଟେ ଯେଉଁଥିରେ କି ଆପଣଙ୍କ 12ଟି ନିଶ୍ୱାସ ରହିଛି। ସେପରି ଭାବରେ ଆପଣଙ୍କର ତିଲକ ମଞ୍ଜରୀ ଧନପାଲଙ୍କର କୃତି ଅଟେ। ଆପଣଙ୍କର ଇଏ କଥା ସାହିତ୍ୟ ସହିତ ସମ୍ବନ୍ଧିତ ରହିଛି। ମନ୍ଦାର ମଞ୍ଜରୀ ଇଏ ଆପଣଙ୍କର ବିଶ୍ବେଶ୍ୱର ପାଣ୍ଡେୟଙ୍କର ଅଛି ସହିତ ସମ୍ବନ୍ଧିତ।
ସେପରି ଭାବରେ ଆପଣ ଧ୍ୱନ୍ୟାଲୋକः ଚାରିଟି ଉଦ୍ଦତ ବିଶିଷ୍ଟ ଆନନ୍ଦବର୍ଦ୍ଧନଙ୍କର କୃତି ଅଟେ। ବକ୍ରୋକ୍ତି ଜୀବିତମ୍ ଇଏ ଆପଣଙ୍କର ଚାରି ଉନ୍ମେଷ ବିଶିଷ୍ଟ କୁନ୍ତକଙ୍କର କୃତି ଅଟେ। ବ୍ରହ୍ମସୂତ୍ରମ୍ ମହର୍ଷି ବାଦରାୟଣଙ୍କର କୃତି ଅଟେ, ବ୍ୟାସଙ୍କର ବା ବ୍ୟାଦରାୟଣଙ୍କର କୃତି ଅଟେ ଇଏ। ସମାନ ରୂପରେ ସାଂଖ୍ୟକାରିକା ଇଏ ଆପଣଙ୍କ ଦର୍ଶନ ଶାସ୍ତ୍ର ସହିତ ସମ୍ବନ୍ଧିତ ରହୁଛି। ସାଂଖ୍ୟକାରିକା ଯାହା ହେଉଛି ଆପଣ ଈଶ୍ୱର ସାଂଖ୍ୟକାରିକା ଆପଣ ଈଶ୍ୱର କୃଷ୍ଣଙ୍କର କୃତି ଅଟେ। ତ ଇଏ ଥିଲା ଆମର ସଂସ୍କୃତ ସାହିତ୍ୟର ଯେଉଁ ଲେଖକ କବିମାନେ ରହିଲେ ତାଙ୍କର କୃତି ଗୁଡ଼ିକୁ ନେଇକି ଆଜିର ଟପିକ୍। ତ କିପରି ଲାଗିଲା ଆପଣମାନେ ମାନେ ଆଉ କେଉଁ ସାହିତ୍ୟିକଙ୍କ ବିଷୟରେ ଆପଣ ଆହୁରି ଅଧିକ ଗଭୀରତାର ସହିତ ଜାଣିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ତା ବିଷୟରେ ଆପଣ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ମେନସନ୍ କରନ୍ତୁ। ତ ୟା ବିଷୟରେ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ନେକ୍ସଟ ଭିଡ଼ିଓରେ କିଛି ନୂଆ ଜିନିଷ ନେଇ ଆସିବି। ତ ଆପଣ ଥରେ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ଯିବା ପୂର୍ବରୁ ନିଶ୍ଚିତ ରୂପେ ମେନସନ୍ କରନ୍ତୁ ଆପଣ କେଉଁ ସଂସ୍କୃତର କବି ବା ସାହିତ୍ୟିକଙ୍କ ବିଷୟରେ ଆପଣ ଜାଣିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି। ସେ ବିଷୟରେ ନିଶ୍ଚିତ ରୂପରେ ଆପଣଙ୍କୁ ନେକ୍ସଟ ଭିଡ଼ିଓରେ ଅପଡେଟ୍ ମିଳିଯିବ। ରହୁଛି ସମସ୍ତଙ୍କୁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। ଯେଉଁମାନେ ମଧ୍ୟ ଆମର ଏହି ଭିଡ଼ିଓରେ ଲାଷ୍ଟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରହିଥିଲେ ସେମାନଙ୍କୁ ବିଶେଷ ରୂପରେ ଧନ୍ୟବାଦ। ତ ରହୁଛି ଆପଣମାନେ ଆମର ସୋସିଆଲ ମିଡ଼ିଆ ସାଇଟ୍ ସହିତ ଯୋଡ଼ି ହୋଇପାରିବେ। ଆମେ ତାର ଲିଙ୍କ୍ ଡିସ୍କ୍ରିପ୍ସନରେ ଦେଇଦେଇଛି, ଆପଣ ହ୍ୱାଟ୍ସଆପ୍ ଚ୍ୟାନେଲରେ ଜଏନ୍ ହୋଇପାରିବେ। ତ ରହୁଛି ସମସ୍ତଙ୍କୁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। ଜୟତୁ ଭାରତମ୍ ବନ୍ଦେ ସଂସ୍କୃତମ୍ ବନ୍ଦେ ମାତରମ୍। ଧନ୍ୟବାଦ।